मुख्यमंत्री ह बस्तर दशहरा के 75 दिन के होवइया अलग-अलग रस्म के कार्यक्रम के करिन हवे समीक्षा अउ किहिन कि आयोजन म आदिवासी संस्कृति अउ परंपरा के विशेष ध्यान रखे जाए। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन निवास कार्यालय में बस्तर दशहरा के 75 दिन के कार्यक्रम के समीक्षा बैठक करिन। ए मौका में स्थानीय आयोजन समिति के सदस्य मन मुख्यमंत्री ला जानकारी दिन कि 75 दिन तक चलने वाला बस्तर दशहरा हरेली अमावस के दिन पाट जात्रा रस्म के साथ में शुरू होथे, जउन की बीते 4 अगस्त से शुरू हो चुके हे। वहीं आखिरी पर्व 19 अक्टूबर के मनाए जाही, जउन दिन दशहरा रही। ओ दिन डोली विदाई के साथ में 75 दिन के दशहरा के रस्म के समापन होही। ये मौका में मुख्यमंत्री ला उत्सव समिति के लोगन मन तिथिवार हर रस्म के जानकारी घलो दिन, जेमा कि बस्तर मड़ई, एक पेड़ माँ के नाम अभियान, इसने देवी देवता के नाम में पेड़ लगाए के कार्यक्रम, बस्तर टूरिस्ट सर्किट, दसरा पसरा, देवसराय, ऑपरेटर्स मीट, स्वच्छता पखवाड़ा जैसे कार्यक्रम भी शामिल हे। संगे संग यहाँ हर दिन होने वाला रस्म ला भी निभाए जाही। मुख्यमंत्री ला आयोजन समिति डहान ले बताए गिस कि 4 अगस्त के पाट जात्रा रस्म के साथ जउन आयोजन शुरू होए रहिस हे, वो 2 अक्टूबर के काछन गादी, रेला माता पूजा विधान, 5 अक्टूबर से 10 अक्टूबर तक के नवरात्रि पूजा, रथ परिक्रमा, मावली परघाव, काछन जात्रा अउ मुड़िया दरबार के साथ में एखर आयोजन के समापन होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।